मगधी बेला के सब दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होते। देश में कोरोना एक महामारी के साथ साथ जो है एगो बहुत बड़ा महासंकट भी है। इतना बड़ा महासंकट है कि लोग अपना जिंदगी बचावे के खातिर कोई भी जतन करला तैयार है। जेकरा में सबसे बड़ा जो मुसीबत है वो है ऑक्सीजन और दूसरा है अस्पताल पहुँचे के। अस्पताल लोग पहुँच न पा रहे है, जेकर वजह से भी लोग के जान जा रहे है। जे अस्पताल पहुँच रहे ओकरा ऑक्सीजन न मिल रहे है। लेकिन बिहार में एगो बीजेपी के बड़ा कद्दावर नेता हथिन राजीव प्रताप रूडी, वो की करलथिन है कि जे संसद निधि से 75 एम्बुलेंस, एगो दूगो ना 75 एम्बुलेंस खरीद के अपना ऑफिस के पिछवाड़े में छुपा के रखले हथिन। कल पप्पू यादव जो पूर्व सांसद हथिन मधेपुरा के, उ जाके उनका ऑफिस पर छापा मारलथिन तो देखलथिन कि 75 एम्बुलेंस जो है कबाड़ बने के स्थिति में है, कोई कहे सुने वाला ओकरा न है, ऐसी ढक के चुपचाप छुपा के रखल गेले है, जैसे लगा है कोई चोरी के गाड़ी नुका के रखल गेले है। तो पप्पू यादव छापा मारलथिन तब ओकर बाद राजीव प्रताप रूढ़ी के बयान आवा है कि हमरा पास ड्राइवर न है, अगर उतना ही बात है तो पप्पू यादव ड्राइवर देते। तोरा चारों तरफ सरकार तोहर है, हर जगह तोहर है, मंत्री विधायक प्रधानमंत्री, आ पप्पू यादव ड्राइवर खोज ले चलते थे आ तोरा ड्राइवर न मिल रहा है। ई कोरोना काल में सब एक दूसरे के मदद करला बेचैन है, लेकिन तोरा पास कोई इच्छा ही शक्ति न है। ई इतना बड़ा अपराध है मानवता के साथ, जेकरा ला कभी भी बिहार के जनता राजीव प्रताप रूडी के क्षमा न करे जा रहे है। देखथिन आगे के वीडियो में की प्रकार से जो है कैसे वो जाके सारा खोजबीन करके निकालथिन। जैसन कि अपने सब वीडियो में देखलथिन होत कि पप्पू यादव जाके वहाँ सबके खुद अपने हाथों से निकाल निकाल के देखलथिन है, दर्शक के दर्शक भी देख रहलथिन है। तो ई से साबित पर है, पता चला है कि बीजेपी के जितना भी लोग हथिन उनका जनता से कोई मतलब ना है, उनका अपने आप से मतलब है, अपने सत्ता से मतलब है, अपने अहंकार से मतलब है। धन्यवाद। इसी तरह के आओ समाचार देखेला चैनल के लाइक करते।